ஓம் ஹர ஹர நம பார்வதி வதஜே ஹர ஹர மகாதேவா. தென்னாடுடைய சிவனே போற்றி, நாட்டவர்க்கும் இறைவா போற்றி. ஓம் ஆகமார்த்தந்து தேவானாம் கமனார்த்தந்து ரக்ஷதா தேவதா கோணலாஞ்சன ध्रुवन्दे राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्द इन्द्रस्ताग्निश्चराट्रन्दारयतां ध्रुवम् पर्वतैवाविचाजलिः इन्द्र इव ध्रुवत्तिष्ठ राष्ट्रमुदारजा अभिदिष्टवृदन्यतः सन्तु सत्रपः इन्द्रयोरुद्रादिष्ट मुहूर्तोऽस्तु सुप्रदिष्टितमस्तु स्म हव्ये नमसो वसत्य मित्रं देवं मित्रदेयन्नास्तु रादान् हविषा वर्धयन्तः तदञ्जीवेम सरदस्सवीराः कृत्वा स गुरुं प्रार्थ्य गुरवे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां जये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः करुणारविन्दाभ्यां नमः अक्षराणि गृहीत्वा शुक्लाम्बरधरं विष्णुं सजिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये ओः प्राणानानम्य मोपाक्त समस्त दुर्दक्षेद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव गौरीपदे देङ्ग्रियुगं स्मरामि करिष्यमाणस्य कर्मणः विघ्नेन परिसमाप्त्यर्थ विघ्नेश्वर पूजां करिष्ये आदौ विघ्नेश्वर पूजां करिष्ये कृतो निरस्य उपस्पृश्य कृत्य सामान्यार्घ्यं साधयित्वा पात्रे गन्ध पुष्प अक्षतिभ्यर्च्य प्रणवेन सप्तदाभिमन्त्रय अस्त्रेण संरक्ष्य कवचेनावकुण्ठ्य मूलेन धेनुमुद्रजामृतीकृत्य स्वात्मानं पूजापरिदिव्यानि गणपतिं अस्त्रमन्त्रेण सम्प्रोक्ष्य ओम महात्राय नमः ॐ ह्रीं आधारशक्तये नमः ओम अनन्ताय नमः धर्माय नमः ओम ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ओम ऐश्वर्याय नमः पद्माय नमः पद्मस्योपरि ॐ गणपत्यासनाय नमः ओम गं गणपतिमूर्तये नमः सूर्याब्जानलोचनं मणिरसत्कोटिरहस्तं महा नागेन्द्राननसुन्दरं करयुगां भोजेङ्कुशं पाशकं दन्तं मञ्जुललड्डुकं च ददम् हस्तद्वये मेखला मालालङ्कृतमध्यमं भुजमिलत्तिज्ञोपवीतं भजे ॐ ग्लां ग्लौं गं गणपतये विद्यादेगाय नमः ॐ ग्लौं नेत्रेभ्यो नमः ं त्वा गणपतिं ववामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोदिभिस्सीदसाधन गणपते नमः आवाहयामि आवाहन स्थापन सन्निरोधने दिग्बन्धनवकुण्ठन धेनो पादाङ्गुतमुद्रां प्रदर्श्य गं गणपतये नमः पादयो पाद्यं समर्पयामि गं गणपतये नमः आचमनीयं समर्पयामि गं गणपतये नमः शिरसि अर्घ्यं समर्पयामि गं गणपतये नमः नापयामि गं गणपतये नमः स्नानानन्तरमाचमनीयं समर्पयामि गं गणपतये नमः वस्त्रार्थमक्षतां समर्पयामि गं गणपतये नमः उपवीतार्थमक्षतां समर्पयामि गं गणपतये नमः आभरणार्थमक्षतां समर्पयामि गं गणपतये नमः दिव्यपरिमलगन्धान् धारयामि द्वारान्दुरादृशा नित्यपुष्टाङ्गरीषिणी ईश्वरी ॐ सर्वभूतानां तामिहो पद्मजे सृज गं गणपतये नमः गन्धस्योपरि हरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि गं गणपतये नमः पुष्पमालां समर्पयामि गं गणपतये नमः पुष्पैः सम्पूजयामि ॐ सुमुखाय नमः ॐ माम् एकदन्ताय नमः कपिलाय नमः ॐ मां गजकर्णकाय नमः लम्बोदराय नमः ॐ मां विकटाय नमः राजाय नमः ॐ मां विनायकाय नमः धूमकेतवे नमः ॐ मां गणाध्यक्षाय नमः बालचन्द्राय नमः ॐ मां गजाननाय नमः वक्रतुण्डाय नमः ॐ मां शूर्पकर्णाय नमः हेरम्बाय नमः ॐ मां स्कन्दपूर्वजाय नमः महागणपतये नमो नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि महागणपतये नमः धूममाग्रापयामि ॐ अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः
कर्पूरनीराजनं दर्शयामि मूलमन्त्रं यदा दत्तिर्ज विद्वान् गायत्रीं जपित्वा मुदाकरात्तमोदकं मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावदंसकं विनाशिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशि देवदैत्यकं नदासुभासुनाशकं नमामि तं विनायक नदेधरादिभीकरं नवोदितार्कभास्वरं नमः सुरारिनिर्जरं नदाधिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम् समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुन्दरं धरेधरोधरं वरं वरे भवत्प्रभक्षरम् कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृता नमस्करोमि भास्वर अकिञ्चनादिमाचनं निरन्दनोदिमाचनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वनं प्रपञ्चनाथबीजनं जनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं निदान्तकान्तिदन्तकान्तमन्दकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्त्रहीनमन्तराय गृन्दनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिना तमेकदन्तमेव संविचिन्तयामि सन्तत महागणेश पञ्चरत्नमादरेण योऽन्नहं प्रजल्पति प्रभातये गृहीश्वरं गणेश्वरम् अरोगदामदोदरां सुधायिनीं सुपुत्रदां समायुरायुरट्टभूतिमभ्युपैति सोचिरात् गुह्यादिगुह्यगोप्तार्थं हृदानात्मकृतं जपम् सिद्धिर्भवतु मे देवासुप्रसादा गणाधिपा समर्प्य प्रार्थ्य वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा गजश्रेष्ठ विघ्नेश गजनायका यत्कर्म तत्कर्म सफलं कुरु महागणपते नमः प्रार्थपुष्पाञ्जलिं समर्पयामि पुनः क्षतान् गृहीत्वा शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं जायेत् सर्वविघ्नोपशान्तये ॐ भूः प्राणानागम्य ममोपात्त समस्त दुरितक्षेत्वारा श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं मानसं वाचिकं पापं कर्मणा समुपार्जितं श्रीशिवस्मरणेनेप हिपोहजनसंत्यजः तिथिः शम्भुः तदा वारः नक्षत्रं शम्भुरेव च योगस्य करणं चैव सर्वं शम्भुमयं जगत् शिवशिवादिशिवस्यादिपरमेश्वरस्याचिन्तया परिमया सत्या प्रियमाणस्य शिवशम्भोः राज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्वेतपराः कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे प्रथमे पादे जम्बूर्दीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणे पार्श्वे साप्ते अश्विन्ये वर्तमाने प्रभकारिके प्रभवाति षष्ठी संवत्सराणामध्ये इतानि मङ्गलहर प्लवनाम संवत्सरे उत्तरायणे शिशिरऋतो मीनमासे कृष्णपक्षे शुक्लपक्षे अस्यायां तृतीयायां सुबुधितो वासरः वासरस्तु सोमवासरसंयुक्तायाम् अपवर्णी नक्षत्रसंयुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकरणे एवं गुणसकलविशेषेण विशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां तृतीयायां शुभदितो ममोपात्त समस्त दुरितक्षेत्वारा श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थम् अस्य देवदेवस्य महादेवस्य अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य सकलजगतां सृष्टिस्थितिसंहारतिरोभावानुग्रह पञ्चकृत्यकारणः बहवतः परमेश्वरस्य मूषिकवागनस्य मोदकप्रियस्य कवित्रनालिकेरलड्डुकप्रियस्य श्रीमहागणपतेः प्रसादेन अनुग्रहेण च कुक्कुटध्वजस्य सुन्दरमुखस्य मयूरवागनस्य श्रीवल्लीदेवसेनाम्बिका समेत शिवसुब्रह्मण्यस्वामिनः प्रसादेन अनुग्रहेण च ईशानतत्पुरुषाघोरवामदेव सत्योजात पञ्चमुखस्वरूपस्य श्री शृङ्गारवल्ल्यम्बिका समेत शिवपुरनाथपरमेश्वरप्रसादेन अनुग्रहेण च अभयप्रदाम्बिका समेत गौरी मायूरनाथ अनुग्रहप्रसादेन अनुग्रहेण च श्री विशेषमूर्तेः मनोन्मन्यम्बिका समेत सदाशिवमूर्तेः अनुग्रह प्रसादेन अनुग्रहेण च अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य कौण्डिन्यस्य गोत्रोद्भवस्य श्रवणनक्षत्रे महर्रासुजातस्य वीरवेङ्कट सत्यनारायणमूर्तिनामधेयस्य पुनरुषु नक्षत्रे मिथुनरासुजातस्य जातायाः शेषाश्रीनाम्न्याः चित्रानक्षत्रे तुलारासुजातायाः अनन्तलक्ष्मीसौभाग्यानाम्न्याः अश्विनीनक्षत्रे मेषरासुजातस्य प्रणव आदित्यानाम्न्याः सककुटुम्बानां कौशिकगोत्रोद्भवस्य आरुद्रानक्षत्रे मिथुनरासुजातस्य वेङ्कटाचलं नामधेयस्य महानक्षत्रे सिंहरासुजातायाः पार्वतीनाम्न्याः उत्तरफल्गुनीनक्षत्रे कन्यारासुजातस्य दिलीप राधाकृष्णन् नामधेयस्य रोगिणीनक्षत्रे ऋषभरासुजातायाः दीपमरकतं नामधेयस्य
विशाहानक्षत्रे वृश्चिकराशौ जातायाः अनेका पार्वतीनाम्न्याः सककुटुम्बानां कौण्डिन्यगोत्रोद्भवस्य उत्तरप्रोट्टपदानक्षत्रे मीनराशौ जातायाः लक्ष्मीनटराजन्नामधेयस्य सककुटुम्बानां कोट्टानुल्लगोत्रोद्भवस्य अश्विनी नक्षत्रे मेषराशौ जातस्य चक्रपाणिनामधेयस्य मूलानक्षत्रे धनुर्राशुदास्य भारतीनाम्न्याः उत्तराषाढानक्षत्रे महर्राशुदास्य सायि प्रकर्षिता नाम्न्याः सककुटुम्बानां श्रीवत्सगोत्रोद्भवस्य पुरःप्रोट्टपदानक्षत्रे मीनराशौ जातायाः वत्सला नाम्न्याः उत्तराषाढानक्षत्रे धनुर्राशुदास्य प्रकाशनामधेयस्य चित्रानक्षत्रे तुलाराशौ जातस्य प्रसन्ना नाम्न्याः ज्येष्ठानक्षत्रे वृश्चिकराशौ जातायाः सीतालक्ष्मी नाम्न्याः पुनर्वसु नक्षत्रे सिंहराशुदास्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे सिंहराशौ जातस्य सुब्रह्मण्यन संजित नामधेयस्य रेवती नक्षत्रे मीनराशौ जातस्य रामकृष्णन नामधेयस्य शतभिष नक्षत्रे कुंभराशौ जातस्य रामन नामधेयस्य स्वाति नक्षत्रे तुलाराशौ जातायाः लक्ष्मी सुब्बलक्ष्मी नाम्न्याः महानक्षत्रे सिंहराशुदास्य गणेश बाबू नामधेयस्य सककुटुम्बानां मंदारपरिगोत्रोद्भवस्य पुष्यनक्षत्रे कट्करराशुदास्य अनिश्राघव याल्टपल्ली नामधेयस्य नामनक्षत्रे नामराशुदास्य श्रीशालगोत्रोद्भवस्य नामनक्षत्रे रमेश नामधेयस्य सककुटुम्बानां मंदारपरिगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य शरण्याल्टपल्ली नामधेयस्य सककुटुम्बानां सौकनल्लोगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य ऋषिक्राव नामधेयस्य सककुटुम्बानां शल्लकुल्लगोत्रोद्भवस्य नामनक्षत्रे जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातायाः अन्विता नाम्न्याः सककुटुम्बानां श्रीवत्सगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य पाणि राजशेखर मुनकला नाम्न्याः सककुटुम्बानां उलिट्लगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य वेङ्कय्या नायडु नामधेयस्य नामनक्षत्रे शरुनुलगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य श्रीधर तल्लानाम्न्याः सककुटुम्बानां शलुकनुल्लगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य ऋत्विक् राघवनामधेयस्य कोट्रपल्लगोत्रोद्भवस्य आश्लेषानक्षत्रे चक्रपाणि कोकिने नाम्नाः सककुटुम्बानां वारिनुल्लगोत्रोद्भवस्य आश्लेषानक्षत्रे प्रणव बन्दला नामधेयस्य सककुटुम्बानां मामिला गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य रमेश नागु तुम्ला नाम्न्याः सककुटुम्बानां विक्रममहर्षि गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य कृष्णा कुन्दमल्ला नामधेयस्य सककुटुम्बानां पट्टकेणुभगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य धनुष पाशिरेड्डी नामधेयस्य सककुटुम्बानां बातुलसगोत्रोद्भवस्य आश्लेषा नक्षत्रे तन्वी लक्ष्मीकान्ती नाम्न्याः सककुटुम्बानां दूर्वासगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य अंगित नामधेयस्य सककुटुम्बानां पंटकनुगुपगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य तन्वी पाशिरेड्डी नाम्न्याः तान्यगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य अद्वैत आनन्द नामधेयस्य सककुटुम्बानां मुडिनल्लगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य याश्वत् रेड्डी नाम्न्याः तडिपल्लिगोत्रोद्भवस्य पूर्वाषाढानक्षत्रे धनुर्राशौ जातायाः भूजिता कुम्मल्ला नाम्न्याः सककुटुम्बानां ताडिपल्लिगोत्रोद्भवस्य रेवतीनक्षत्रे मीनराशौ जातायाः चाणक्य कुम्मला नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य अविनाश नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य रोगिणी नक्षत्रे ऋषभराशौ जातस्य विष्णु अप्लराज नामधेयस्य कपिलगोत्रोद्भवस्य नामनक्षत्रे शिशिरालक्ष्मी नाम्न्याः जन्मनक्षत्रे नेम्मिपल्लगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य हर्षवन्दना मरपारेड्डी नामधेयस्य सककुटुम्बानां शाण्डिल्यस्य गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य ऋषिका साई नाम्न्याः सककुटुम्बानां नकुलगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य राजशेखर राघव नामधेयस्य सककुटुम्बानां षण्डकुलगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य पट्टास्नागपवन नामधेयस्य सककुटुम्बानां वनुबलगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशौ जातस्य श्रीमयी नाम्न्याः सककुटुम्बानां रचनोल्ला गोत्रोद्भवस्य
जन्मनक्षत्रे जन्मराहुदस्य परिजेश नामधेयस्य सककुटुम्बानाम् ऊरुतल्ला गोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्र कृत्तिका नक्षत्रे विवेक श्रीनिवासपुरी नामधेयस्य सककुटुम्बानां काश्यपगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराहुदस्य विराज्वीरशान्त नामधेयस्य काशीगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराहुदस्य जातायाः विराजिता विनय नामधेयस्य सककुटुम्बानां पशुपतिगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराहुदस्य प्रभाकर कोण्डूरु नामधेयस्य सककुटुम्बानां पैडपालगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराशुजातस्य जातायाः धार्मिका नाम्न्याः धान्यपालगोत्रोद्भवस्य जामनक्षत्रे पूर्वाषाढानक्षत्रे धनुरायुधस्य भानुचन्द्र पेण्टकोडा नामधेयस्य सककुटुम्बानां काश्यपगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराहुदस्य वेणुगोपाल मुडिगोण्डा नामधेयस्य सककुटुम्बानां नकुलगोत्रोद्भवस्य हस्तानक्षत्रे धनुष अम्पदी नाम्न्याः सककुटुम्बानां शिरुमामिल्लगोत्रोद्भवस्य जन्म मूलानक्षत्रे श्रीनिवास वेजण्ट्ला नाम्न्याः नामधेयस्य सककुटुम्बानां शिरुमिल्ला गोत्रोद्भवस्य अखिलाय वेजण्ट्ला नाम्न्याः कृत्तिका नक्षत्रो जातायाः काशीपालगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराहुदस्य नवीन सिलुकुरी नाम्न्याः सककुटुम्बानां शौकिना ब्रह्मऋषिगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराहुदस्य विवान् कासुला नाम्न्याः सककुटुम्बानां वल्लित्रगोत्रोद्भवस्य नामनक्षत्रे शेषुबाबु नाम्न्याः सककुटुम्बानां सारणोल्लगोत्रोद्भवस्य पुष्यनक्षत्रे कर्कटराशुजातस्य साई संदीप रेड्डी योनिका नाम्न्याः सककुटुम्बानां मदल्यगोत्रोद्भवस्य मूलानक्षत्रे धनुराशुदस्य धारिणी नाम्न्याः नेत्रिपकाश्यपगोत्रोद्भवस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे सिंहराशुजातायाः भवानी नाम्न्याः सककुटुम्बानां हरितगोत्रोद्भवस्य पूर्वप्रोट्टपदानक्षत्रे कुम्भराशुजातस्य स्वामिनाथशर्मन्नामधेयस्य मृगशीर्षो नक्षत्रे मिथुनराशुजातायाः सत्या नाम्न्याः उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्याराशुजातस्य कृष्णशर्मा नामधेयस्य उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्याराशुजातस्य रामशर्मा नामधेयस्य विप्रल्लगोत्रोद्भवस्य पुष्यनक्षत्रे श्रीनिवासप्रसादशास्त्री नामधेयस्य सककुटुम्बानां मृगशीर्षो नक्षत्रे मिथुनराशुजातस्य सत्यनाग मनोज कुमार नामधेयस्य आरुद्रा नक्षत्रे मिथुनराशुजातायाः साई लक्ष्मी नाम्न्याः रेवती नक्षत्रे मीनराशुजातायाः ललिता विन्दा नाम्न्याः सककुटुम्बानां पूर्वाषाढा नक्षत्रे पूर्वप्रोट्टपदा नक्षत्रे कुम्भराशुदस्य रामकृष्ण शिवाजी नामधेयस्य सककुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य नामनक्षत्रे एस.के. रामन् नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशुजातायाः गिरिजा रामन् नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशुजातस्य त्र्यम्बक कार्तिक नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशुजातस्य नंदिनी कार्तिक नामधेयस्य कौण्डल्यस्य गोत्रोद्भवस्य नामनक्षत्रे जन्मनक्षत्रे जन्मराशुजातस्य वेङ्कटरामन् नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशुजातायाः प्रियवर्धिनी वेङ्कटरामन् नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशुजातस्य आकाश नामधेयस्य सककुटुम्बानां पूर्वप्रोट्टपदानक्षत्रे कुम्भराशुजातस्य विकेश नम्बियार नामधेयस्य कृत्तिका नक्षत्रे वृषभराशुजातायाः नदिया विकेश नामधेयस्य कृत्तिका नक्षत्रे वृषभराशुजातस्य तमन्ना विकेश नामधेयस्य महानक्षत्रे सिंहराशुजातस्य गोपालकृष्ण नम्बियार नामधेयस्य चित्रा नक्षत्रे तुलाराशुजातायाः उषा नाम्न्याः सककुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे सिंहराशुजातस्य डॉक्टर के सुरेश नामधेयस्य सककुटुम्बानां सदवित् नक्षत्रे कुम्भराशुजातस्य प्रिया नाम्न्याः मृगशीर्षो नक्षत्रे मिथुनराशुजातस्य जातायाः दिव्या नाम्न्याः रोगिणी नक्षत्रे वृषभराशुजातस्य श्रीनिवास नामधेयस्य आत्रेय गोत्रोद्भवस्य ज्येष्ठा नक्षत्रे वृश्चिकराशुजातस्य कन्नन् नामधेयस्य सककुटुम्बानां पशुपनोति गोत्रोद्भवस्य पूर्वप्रोट्टपदा नक्षत्रे मीनराशुजातस्य मतन् नामधेयस्य उत्तरप्रोट्टपदा नक्षत्रे मीनराशुजातस्य जातायाः भवानी नाम्न्याः महानक्षत्रे सिंहराशुजातस्य लहरी नाम्न्याः पुष्यनक्षत्रे कर्कटराशुजातस्य विश्रुत नामधेयस्य पुष्यनक्षत्रे कर्कटराशुजातस्य वितेश नामधेयस्य सककुटुम्बानां औलरङ्गप्पा रङ्गय्या नामधेयस्य
आवल सत्यवतीदेवी नाम्न्याः सककुटुम्बानाम् असान्दलकुलगोत्रोद्भवस्य नामनक्षत्रे जन्मनक्षत्रे जन्मराशु जाताजाः नागलक्ष्मीयाता नाम्न्याः सककुटुम्बानां जन्मनक्षत्रे जन्मराशु सुधिरातानां नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराजु जातस्य सुमाता नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराजस्य ध्रुवाता नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराजस्य प्रणव आता नामधेयस्य सककुटुम्बानाम् अनुपालगोत्रोद्भवस्य जन्मनक्षत्रे जन्मराजस्य वेङ्कटरामन शुक्लानाम्न्याः नलिनाश्री शुक्लानाम्न्याः भव्याश्री शुक्लानाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराजस्य सा इदयश्री शुक्लानाम्न्याः सककुटुम्बानां पण्डारी कर्णेश्वर पुनरुसु नक्षत्रे पण्डारी कारणेश्वर नामधेयस्य अश्विनी नक्षत्रे मेषराशु जाताजाः भानुप्रिया नाम्न्याः सककुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य बातुलसगोत्रोद्भवस्य रेवती नक्षत्रे मीनराशु जाताजाः जातस्य वंशी कृष्णप्रसाद नामधेयस्य आर्द्रा नक्षत्रे मीनराशु जाताजाः श्वेता नाम्न्याः पुष्यनक्षत्रे सिंहराशु पुष्यनक्षत्रे कर्कटराशु जाताजाः ध्रुवौ साय नामधेयस्य मूला नक्षत्रे धनुराशुदास्य दियाश्री अनिका नाम्न्याः सककुटुम्बानां मकरराशुदास्य दिगंबरराव नामधेयस्य मकरराशु जाताजाः सत्यवती नाम्न्याः सककुटुम्बानां कोत्तरकुलगोत्रोद्भवस्य अश्विनी नक्षत्रे प्रदीप नामधेयस्य उत्तरफल्गुनी नक्षत्रे सरोजा नाम्न्याः श्रवणनक्षत्रे साय ऋत्विक नामधेयस्य पुष्यनक्षत्रे अनीश कार्तिक नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशु जातस्य उमामहेश्वरी नाम्न्याः सककुटुम्बानां नित्युण्डिलगोत्रोद्भवस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे सिंहराशु जातस्य श्रीनाथ नामधेयस्य पुनरुसु नक्षत्रे मृतराशुदास्य शार्वरी नाम्न्याः पूर्वाषाढा धनुराशुदास्य मान्या नाम्न्याः सककुटुम्बानां कौण्डिन्यस्य गोत्रोद्भवस्य रेवती नक्षत्रे मीनराशु जातस्य सुनील कुमार बंदपल्ली नामधेयस्य अभरणी नक्षत्रे मेषराशुदास्य श्रीलेखा नाम्न्याः श्रवणनक्षत्रे संजना नाम्न्याः रोगिणी नक्षत्रे शबराशुदास्य साम्राट नामधेयस्य सिंहराशुदास्य लक्ष्मीपति नामधेयस्य वृश्चिकराशुदास्य विमला नाम्न्याः भारद्वाजगोत्रोद्भवस्य आर्द्रा नक्षत्रे जानकी नाम्न्याः पूर्वप्रोट्टपदा नक्षत्रे कुम्भराशुदास्य कामाक्षी नामधेयस्य उत्तरप्रोट्टपदा नक्षत्रे संतान गोपालकृष्ण नामधेयस्य नेत्रप्रकाशगोत्रोद्भवस्य विशाखा नक्षत्रे तुलाराशु जातस्य शङ्करशर्मन् नामधेयस्य आरुद्रा नक्षत्रे मधुराशु जाताजाः नीला यदाक्षी नाम्न्याः श्रवणनक्षत्रे महर्राशुदास्य दीपा नाम्न्याः उत्तरनक्षत्रे सिंहराशुदास्य विश्वनाथ नामधेयस्य विशाखा नक्षत्रे कृष्णा नाम्न्याः स्वाति नक्षत्रे तुलाराशुदास्य मंगलमनस्विनी नामधेयस्य सककुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य उत्तरप्रोट्टपदा नक्षत्रे नटराजशर्मन् नामधेयस्य सककुटुम्बानां पशुपुनेति गोत्रोद्भवस्य स्वाति पुनरुसु नक्षत्रे कर्कटराशु जातस्य पण्डारिना कनकेश्वर नामधेयस्य सककुटुम्बानां अश्विनी नक्षत्रे मेषराशु जाताजाः भानुप्रिया नाम्न्याः सककुटुम्बानां नन्दिकेश्वरगोत्रोद्भवस्य अकरबाबू नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मराशु जातस्य पिरमिला देवी नाम्न्याः सककुटुम्बानाम् उत्तरफल्गुनी नक्षत्रे सिंहराशु जातस्य श्रीनिवासराव नामधेयस्य सककुटुम्बानां श्रवणनक्षत्रे महर्राशु जाताजाः पापाति ज्योति नाम्न्याः रोगिणी नक्षत्रराशुदास्य साई विरूप नामधेयस्य स्वाति नक्षत्रे तुलाराशु जाताजाः प्रबलिका नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मराशु जातस्य जोशी नामधेयस्य सककुटुम्बानां हरितगोत्रोद्भवस्य मूला नक्षत्रे धनुराशुदास्य राजा रामन् नामधेयस्य सककुटुम्बानां कृत्तिका नक्षत्रे रभराशु जाताजाः मीनाक्षी सुन्दरी नाम्न्याः पुरप्रोट्टपदा नक्षत्रे मीनराशु जातस्य शङ्करसुब्रह्मण्य नामधेयस्य रेवती नक्षत्रे मीनराशु जातस्य नागराज नामधेयस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रे सिंहराशु जाताजाः मीनाक्षी सुब्रह्मण्यन नामधेयस्य कौशिकगोत्रोद्भवस्य पूर्वाषाढा नक्षत्रे धनुराशुदास्य कौशिका नाम्न्याः सककुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य अस्तानक्षत्रे कन्याराशु जातस्य शिवशङ्करन् नामधेयस्य अस्तानक्षत्रे कन्याराशु जाताजाः भुवनेश्वरी नाम्न्याः रोगिणी नक्षत्रराशुदास्य श्रीशा नाम्न्याः उत्तराषाढा नक्षत्रे महर्राशुदास्य अनजा नाम्न्याः अनुराधा नक्षत्रे वृश्चिकराशुदास्य राजशेखरन् नामधेयस्य नैत्रप्रकाशगोत्रोद्भवस्य पूरा नक्षत्रे सिंहराशुदास्य भवानी नाम्न्याः सककुटुम्बानां पराशरगोत्रोद्भवस्य शिल्कुरी नाम्न्याः
वेङ्कटसत्यसुब्रह्मण्यं नामधेयस्य जन्मनक्षत्रे जन्मरासु जातायाः श्यामला देवी नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मरासु जातायाः लक्ष्मी ऐश्वर्या नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मरासु जातायाः गायत्री अनया नाम्न्याः जन्मनक्षत्रे जन्मरासु जातस्य श्रीपादसोमेश्वर आदित्या नामधेयस्य सककुटुम्बानां पूरप्रोटवानकरे कुम्भराजस्य तिलकं नामधेयस्य आवयोः सककुटुम्बानां सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थं धनगणक वस्तुवागन लक्ष्मीकटाक्ष भुवनभवन भोग्यदा सिद्ध्यर्थं आदित्य सोम अंगारक बुध बृहस्पति शुक्र शनीश्चर राहुकेतूनाम् आदित्यादि नवानां ग्रहाणाम् आनुकूल्यदा सिद्ध्यर्थं नवग्रहदोष पीडापरिहारार्थं कुटुंबे नित्यकल्याण नित्यश्रीः सौशील सौलभ्य सौहार्द सौमनस्यात् सकलसम्पत् अवाप्त्यर्थं जातकवशात् गोचाररीत्या च जन्मनक्षत्रे जन्मराशिवशात् नामनक्षत्रे नामराशिवशात् ग्रहकालवशात् होरावशात् कालतः उपद्रववशात् नवांश द्वादशांश त्रिंशांशवशात् ये ग्रहाः शुभस्थाने स्वस्थिताः स्थैः क्रियमान करिष्यमान सूजित भावित आगामी दुष्टारिष्ट परिहारद्वारा सततं शुभ एकादश स्थानबलावाप्त्यर्थं धनलक्ष्मी धान्यलक्ष्मी संतानलक्ष्मी सौभाग्यलक्ष्मी विद्यलक्ष्मी विजयलक्ष्मी सत्यलक्ष्मी सर्वसाम्राज्य अष्टलक्ष्मी परिपूर्ण कृपाकटाक्षदा सिद्ध्यर्थम् अस्यायां श्री श्रृंगारवल्लंबिका समेत शिवपुराणद परमेश्वर स्वामी सन्निधौ प्रातःकाल विशेष रुद्रजपपारायण हवनादिकं च अगम अद्य करिष्ये। ओम यो वेदां ब्रह्मणो वेदाम् अमृतेन प्रजां पुरे तस्मै ब्रह्मज ब्रह्मा च आयुर्कीर्तिं प्रजां ततो गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिश्चेदसादन ॐ गं गणपतये नमः। यदास्थानं प्रतिष्ठापयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च। श्री गुरुभ्यो नमः। गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिश्चेदसादन ॐ महागणपतये नमः। गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां विनये भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। सदाशिवसमारम्भां श्रीकण्ठाचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां। सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। अस्य श्रीरुद्राध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोरऋषिः अनुष्ठच्छन्दः सङ्गरणमूर्तिस्वरूपो योजावादित्यः परमपुरुषस्य ये स रुद्रो देवता अग्निकृतरमायामिष्टकायां तदरुद्रीयजपे विनियोगः। नमः शिवायेति बीजं शिवधरायेति शक्तिः महादेवायेति कीलक श्रीसाम्बददाशिवप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। अग्निहोत्रात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः। दरिलपूर्णमासात्मने तर्जनेभ्यां नमः। चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः। निरोधमधुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः। ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। सर्वकृतात्मने करदलकरपृष्ठाभ्यां नमः। अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः। दरिलपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा। चातुर्मास्यात्मने शितायै वचने निरोधमधुबन्धात्मने कवचाय ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय भूषणे सर्वकृतात्मने हस्त्राय पडे भूर्भुवस्वरमिति दिग्बन्धः। ध्यान आपातालनभस्तलान्दभुवन ब्रह्माण्डमाविस्फुरते
ज्योतिष्पाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवान्तामृतैः अतो काप्लुतमेकमेकमनिदं रुद्रानुवाकाञ्जपन्ने जाये दीप्तिसिद्धये कृपपदं विप्रोऽभिषिञ्चेत् शिव ब्रह्माण्डव्याप्तदेहापतितैमरुजा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाकमर्दा कवितरुतिकला दण्डकोदण्डहस्ता प्रेक्षा रुद्राक्षमाला प्रकटितविभवा सम्भवा मूर्तिभेदा रुद्रा श्रीरुद्रसूक्त प्रकटितविभवा न प्रयच्छन्तु सौख्य सञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नु कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेरश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे दर्धा च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे वाश्च मे संविश्च मे नात्रञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे धीरञ्च मे लयश्च मरुगञ्च मे मृदञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवायुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे न मित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सुजा च मे सुदिनञ्च मे ओम शांति शांति शांतिः। ओम नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यवभूतोदयवे नमः नमस्ते अच्युतन्मने बाहुभ्यामुदते नमः या नयुषशिवतमा शिवं बभूव ते तनः शिवासरव्यायातवदया नो रुद्रमृडय या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तयानस्तनुभासन्तमया गिरिनन्दाभिजाकशी यामिषुङ्गिरिशन्तहस्ते विवर्षस्तवे शिवाङ्गिरित्रदाङ्गुरुमायुगुंसे पुरुषं जगते शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्महुं सुमना हसते अद्य वोचति भक्ता प्रथमो देव्याभिषके अहीकृत्य सर्वाजम्भयन् सर्वाच्च जातु धान्यः असव्यस्ताम्रोहरण उदमभृस्सु मङ्गलः ये चेमाहुं रुद्राभितो दिक्षु श्रुता सहस्रशो वै साहुं धेनयेमहे असव्योपसर्पति नीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपालषण्णुरन्नुरहार्यः उदैनं विश्वाभूतानि सुदृष्टो मृडगादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतो ये अस्य तत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्चदन्मनस्तुभजोराग्नियोज्य यात्तदेहत्वैतमपराधा भगवो वप अवदध्यधनुस्त्वं सहस्राक्षदते सुते निशीर्यशल्यानामुका शिवो नः सुमना भव विचन्दनकवर्दिनो विसंयो वानवागं नुत अणे सन्नस्येन महापुरस्य निरङ्गतिः याते हेत्रमे दुष्टमहस्ते बभूव तेदनुः तयास्मान् विश्वदत्तमदक्ष्मणा परिध्वज नमस्ते अस्त्वायुधाराणायुधाय विष्णवे उभाभ्यां तदे नमो बाहुभ्यां तव धन्वने हरिते धन्वनो हेतिरस्मान् प्रणक्तु विश्वतः अतो ये श्रुतिस्तवारे अस्मन्निदेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे नान्ये दिशाञ्जपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः सत्पिञ्जराय त्रिहीमदेवतीनां पदये नमो नमो बभ्रुराय व्याधिनेन्नानां पदये नमो नमो हरिकेशायोपवीदिने पुट्टानां पदये नमो नमो भवस्य हेति जगदां पदये नमो नमो रुद्राय तदाभिने क्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हञ्जाय वनानां पदये नमो नमो रोहिताय स्तपदये वृक्षाणां पदये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नमो भुवन्दये वारिणस्कृतायुषधीनां पदये नमो नमो उच्चैर्घोषाय कृतरत पदये नमो नमः कृष्णवीदाय दावदे सत्त्वनां पदये नमः नमः सहमानायनि व्याधिनः व्याधिनीनां पदये नमो नमः ककुबाय निसङ्गिने सेनानां पदये नमो नमो निसङ्गिने श्रुतिमते तस्कराणां पदये नमो नमो वञ्जते परिवञ्जते स्थायूनां पदये नमो नमो निचेरते परिचरायारण्यानां पदये नमो नमः श्रीकाभिभ्यो जिगाकुन्दभ्यो मुठ्ठदां पदये नमो नमो शिवभ्यो नक्तञ्जरभ्य प्रकृतानां पदये नमो नमो नीतिने गिरिधराय कुलुञ्जानां पदये नमो नमः ईडवद्भ्यो धन्वादिभ्यस्तवो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यस्तवो नमो नमः आदित्यभ्यो विदभ्यस्तवो नमो नमोऽस्यभ्यो विद्यभ्यस्तवो नमो नमः आदीनेभ्यस्तयानेभ्यस्तवो नमो नमः स्वभ्यो जागृभ्यस्तवो नमो नमः तिष्ठभ्यो दावभ्यस्तवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यस्तवो नमो नमः अस्येभ्यो स्वपतिभ्यस्तवो नमः
नम आव्यादिनीभ्यो विद्यन्तेभ्यश्च वो नमो गणाभ्यद्रुमदिभ्यश्च वो नमो कृष्णेभ्यो कृत्सपदिभ्यश्च वो नमो भ्रातेभ्यो भ्रातपदिभ्यश्च वो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो महद्भ्याक्षुल्लकेभ्यश्च वो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो रथेभ्यो रथपदिभ्यश्च वो नमो सेनाभ्यश्च सेनानिभ्यश्च वो नमो क्षत्रेभ्यः सङ्ग्रहीतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो पुञ्जितेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो इषिकृभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो मृगयुभ्यश्च निभ्यश्च वो नमो स्वभ्यश्च पदिभ्यश्च वो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च श्रीकण्ठाय च नमः कवर्दिने च युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च गगनमणे च नमो गिरिराज च श्रीवित्ताय च नमो मेरुट्टमाय जेषुमते च नमो स्वाय च वामनाय च नमो बृहते च परिशीयते च नमो वृद्धाय च समृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आसवे चाधिराय च नमः शीघ्र्याय च शीघ्राय च नमो ऊर्ध्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च अपकल्पाय च नमो कन्याय च पुत्न्याय च नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो वर्वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आसुरेनाय च आसुरदाय च नमः सूराय च विन्दते च नमो वर्मिणे च वरोधिने च नमो वर्मिणे च वरोधिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो दिष्टवे च प्रमटाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निरङ्गिने च जिमते च नमः स्तीग्नेतवे च विदिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः काट्याय च दीप्याय च नमः सूर्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैकुण्ठाय च नमः कोप्याय च वत्याय च नमो वर्षाय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च तप्याय च नमो वाद्याय च रेश्म्याय च नमो स्तभ्याय च वास्तुभाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः संगाय च प्रभुतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीरते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमः ताराय च नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च नमः तीर्थ्याय च कुल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रधरणाय च चोत्तरणाय च नमः आधार्याय च आलाद्याय च नमः सस्याय च भेन्याय च नमः सिगत्याय च प्रवाक्याय च नमः हिरण्याय च प्रवद्याय च नमः केहुंसलाय च क्षयणाय च नमः कवर्दिने च पुलस्तये च नमो कोट्याय च गिरिच्याय च नमः सल्प्याय च केक्याय च नमः काट्याय च करेट्टाय च नमो हृदयाय च निवेष्ट्याय च नमः पाकुंसव्याय च दस्याय च नमः स्तुत्याय च हरित्याय च नमो लोप्याय च लप्याय च नमः ऊर्याय च सूर्याय च नमः पर्णाय च पर्णवद्याय च नमो मकरमाणाय च विघ्नते च नमः अच्युतते च प्रकीर्ते च नमो विकिरिकेभ्यो देवानां हृदयेभ्यो नमः क्षीणकेभ्यो नमः चिन्मकेभ्यो नमः निधनेभ्यो नमः विवर्गेभ्यः द्रावेन्द्रनीललोहिता येषां पुरुषाणामेषां वसूनामाभेर्मा रोमो येषां किञ्चनाममते या ते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाहवेदति शिवा रुद्रस्य वेदीयानोमृजीवते इमां रुद्राय तपसे कवर्दिने क्षेद्वीराय प्रभरामहे मते यथा न समदद्विपदे चतुष्पदे विश्वं वृत्तं ग्रामे अस्मिन्ननातुरे मृडानो रुद्रो नमे कृति क्षेद्वीराय नमसा विधेमते यच्छन्दयोस्तमनराये विराधरस्यामतवरुद्र प्रणीतो मानो महान्त उदमानोर्भगं मानमुख्यन्त उदमानमुक्षित मानो वदीपितरं मोदमातरं प्रियामानस्तनोर्त्ररीरः मानस्तोकेतन येमान आयुष्मानो घोषमानो अश्वेतिरीरः वीरान् मानोर्द्रवा विदोवैरमिष्मन्तो नमसा विधेमते आरार्ते गोग्नवदपूर्णग्ने खरद्भीराय सुम्नवस्मे ते हस्तो रक्षाजनादिदेव ब्रोक्यराजन सर्वयद्दिपरः सुहि सुरंगतयुवान मृगन्न भीमं वातुमुग्र विराज रुद्रे रुद्रत्वानो अन्यन्ते आत्मन्निपपन्तु सेना परिणो रुद्रस्य हेतुर्वणग्परिद्वेषचतुर्मतिरकायो अवस्थिरा भगवद्भ्यस्तनुस्वमीभ्यस्तोकायतनयाय मृडय मीरुट्टमसिवदमसिवो न सुमना भव परमे वृक्षायुधन्यदानकृतिं वदान आदरपिनाकं बिभ्रदागहि विगिरितविलोहितनमस्ते अस्तु भगवः याते नास्रवं हेतयोन्यमत्मन्यपन्तुताः सहस्राणि सहस्रदा बाहोत्सव हेतयः तासामीदानो भगवपराधीनामुखाकृति सहस्राणि सहस्रो ये रुद्राधिभूम्याम् एडाकुन्दात्रयोधने वदन्वानि दन्मधिः अस्मिन् महर्त्यर्नवेन्दरित्ये भवाहति
नीलग्रीवासितिकण्ठाः सर्वादक्षमाचराः नीलग्रीवासितिकण्ठादिवगुं रुद्रा उपस्थिताः ये वृक्षे यत्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विधिघातकवर्तिनः ये अन्येषु विद्यन्ति पात्रेषु विपदोजनानि ये पदाम्बतिरक्षेण पदायुविदः ये चित्राणि प्रचरन्ति जगावन्तोऽनुषङ्गिनः यजेतावन्तश्च भूजागुं तच्च दिशो रुद्राभिदत्तिरे तेतागुं सहस्रयो धने वदन्वानि दन्मति नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्या ये अन्तरिक्षे ये दिवि ये रामन्नं वादो वरिणमलभत्तेभ्यो दशप्राते दश दक्षिणा दश प्रदीजीर्दोदीजीर्दोर्द्वात्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु ते यद्विष्मायच्चनोद्वेदितं बोधं मे ददामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नव्यो अप्सुयवोषधीषु यो रुद्रो विश्वाभना विवेदस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टिः सुधन्वायो विश्वस्य क्षयतिरेषदस्य यक्ष्वामहेदो मनसाय रुद्रन्नमो भृदेवमधुरन्दुमस्य अयं मे अस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेयोऽयं विश्वाभिवर्जनः एते सहस्रमयुतं पाठा मृत्योमर्त्याय हन्तवे नित्यस्य मानला सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरद्रो मा विधान्तकः तेनाप्यायस्य नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ अग्नाविष्णो सजोजधेमा वर्धन्तु वागिरः जुम्नेर्वाजेभिरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुभश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च महादीदञ्च मे वाच्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मवोजश्च मे सहश्च महाजुश्च मे धराज म आत्मा च मे धनुश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्थानि च मे परोगुंसि च मे शरीराणि च मे दैत्यं च महाधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे भस्मा च मे द्रागुजा च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वसश्च मे दिशिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यश्च मे सुखं च मे सुपतं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे क्लृप्तं च मे क्लृप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे संच मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे दर्दा च मे क्षेमश्च मे दिदिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे शीलञ्च मे लयश्च मरुदञ्च मे मृदञ्च मे क्ष्वञ्च मे नामयश्च मे जीवादुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सूराज मे सुधिरञ्च मे ऊर्च मे सौनृता च मे पयश्च मे रसश्च मे कृतञ्च मे मधुच मे शक्तिश्च मे सपीतिश्च मे कृतिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रञ्च म औद्भिद्यञ्च मे रयश्च मे राजश्च मे पुट्टञ्च मे पुट्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णधरञ्च मे क्षितिश्च मे कूलवाश्च मे नञ्च मे शुश्च मे बृहयश्च मे यवाश्च मे माढाश्च मे तिलाश्च मे मुड्डाश्च मे कल्वाश्च मे गोधूमाश्च मे मधुराश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामागाश्च मे नीवाराश्च मे अस्माज मे मृत्तिकाज मे गिरयश्च मे पर्वताश्च मे शिखराश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे दत्त मे शीशञ्च मे त्रपुश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे कृत्तमहापश्च मे विरुदश्च मवोषधयश्च मे कृष्णभक्त्यञ्च मे कृष्णभक्त्यञ्च मे ग्राम्याच मे पटवहारण्याच यज्ञेन कल्पन्तां वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसुज मे वसतिश्च मे कर्मच मे शक्तिश्च मे तश्च मयेमश्च मगितिश्च मे गतिश्च मे अग्निश्च मयिन्द्रश्च मे सोमश्च मयिन्द्रश्च मे सविता च मयिन्द्रश्च मे सरस्वती च मयिन्द्रश्च मे पूषा च मयिन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मयिन्द्रश्च मे मित्रश्च मयिन्द्रश्च मे वरुणश्च मयिन्द्रश्च मे त्वट्टा च मयिन्द्रश्च मे धाता च मयिन्द्रश्च मे विष्णुश्च मयिन्द्रश्च मे शिनौ च मयिन्द्रश्च मे मरुतश्च मयिन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च मयिन्द्रश्च मे अन्तरिक्षं च मयिन्द्रश्च मे द्यौश्च मयिन्द्रश्च मे दिशश्च मयिन्द्रश्च मे मूर्धा च मयिन्द्रश्च मे प्रजापतिश्च मयिन्द्रश्च मे
आगुं सुस्तमे रश्मिस्तमेदाभ्यस्तमेधिपतिस्तमुपागुं सुस्तमे दर्यावश्चमे ग्रवाजवश्चमे मैत्रा वरुणश्चमे शिनश्चमे प्रतिप्रत्तानश्चमे शुक्रश्चमे मन्दीजमाग्रेणश्चमे वैश्वदेवश्चमे ध्रुवश्चमे वैश्वानरश्चमरुद्ग्रहाश्चमे निग्राह्याश्चमे इन्द्राग्निश्चमे वैश्वदेवश्चमे मरुद्दुदीयाश्चमे माहेन्द्रश्चमे दावित्रश्चमे दारस्वदश्चमे पौष्णश्चमे पार्थिवदश्चमे आदियोजनश्चमे इद्रुवश्चमे बर्हिश्चमे वेदिश्चमे कृष्णियाश्चमे सुतश्चमे चमदाश्चमे ग्रावाणश्चमे स्वरवश्चमे परमाश्चमे दिलवनेश्चमे द्रोणकलशश्चमे वाजव्यानिश्चमे आदवनीयश्चमे आग्नेयश्चमे अभिर्दानश्चमे ग्रहाश्चमे सदश्चमे पुरोडानाश्चमे पजदाश्चमे अमृतश्चमे सदागाहश्चमे अग्निश्चमे कर्मश्चमे कश्चमे सूर्यश्चमे प्राणश्चमे स्वमेधश्चमे पृथिवीश्चमे दितिश्चमे द्यौश्चमे चक्वरीरङ्कुलज्योतिषश्चमे यज्ञेन कल्पन्तां वृक्षमे सामजमे सोमश्चमे दुस्तमे दीक्षाचमे तपश्चमे ऋतश्चमे वृदञ्चमे होरात्रयो वृत्या बृहत्रदन्धरे चमे यज्ञेन कल्पेताम् गर्भाचमे वत्साचमे द्रविचमे त्रैवीचमे दित्यवाचमे दित्योहीचमे पञ्चाविचमे पञ्चावीचमे त्रिवत्सचमे त्रिवत्साचमे दुर्यवाचमे दुर्योहीचमे पट्टवाचमे पट्टोहीचम वुक्षाचमे वसाचमे ऋषभश्चमे वेहञ्चमे नड्ढाचमे धेनुश्चम आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पताम् व्यानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रे यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाक् यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकादशमे तिस्रश्चमे पञ्चदशमे सप्तदशमे नवदशमे एकादशदशमे त्रयोदशदशमे पञ्चदशदशमे सप्तदशदशमे नवदशदशमे एकविंशतिस्तमे त्रयोविंशतिस्तमे पञ्चविंशतिस्तमे सप्तविंशतिस्तमे नवविंशतिस्तमे एकत्रिंशत्तमे त्रयत्रिंशत्तमे चतुष्षष्टमे अष्टौदशमे द्वादशदशमे षोडशदशमे विंशतिस्तमे चतुर्विंशतिस्तमे अष्टाविंशतिस्तमे द्वात्रिंशत्तमे षट्त्रिंशत्तमे चत्वारिंशत्तमे चतुश्चत्वारिंशत्तमे चत्वारिंशत्तमे वाजश्च प्रथमश्च विदश्च क्रतुश्च सुभश्च मूर्धा यज्ञश्चान्यजनश्चान्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च ईडादेवहोमनो यज्ञने बृहस्पतिरुक्ता मदानि दहुंसिदभिश्वे देवासूत्तमा च पृथिवीमा धर्मामाहिगुंसे मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमदीं देवेभ्यो वाचमुद्यादहुंसु श्रोणेन्या मनुष्येभ्यः तम्बा देवा अवन्तु शोभायि पितरानुमदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमे ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः न शृण्वन्नो दिवि श्रीदशासनस्य स्वाहा ॐ गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमे ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः न शृण्वन्नो दिवि श्रीदशासनस्य स्वाहा ॐ गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमे ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः न शृण्वन्नो दिवि श्रीदशासनस्य स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यवभूतो ऋषवे नमः नमस्ते तुधन्वने बाहुभ्यां कृते नमः स्वाहा या दैवशिवतमादिवं बभूव देदनुः शिवादरव्यायातमदयानारुद्रमणया स्वाहा या रुद्रशिवाघोरापापकारिणी प्रजानस्तनुवासन्दमयाये नन्दाभिजागति स्वाहा या विहङ्गिरिदन्तात्तैव परिदत्तवे शिवाङ्गिरि त्वराङ्गुरुमायुगं चे पुरुषं जगत् स्वाहा शिवेन भगदात्वागिरिराच्छावदामि विधानः सर्वमिद्यगदेक्मगं सुमनाथ स्वाहा अभ्यवोचति भक्ता प्रथमो देव्याभिषगे अहीगत सर्वा जम्बयन् सर्वा तयादुधान्य स्वाहा असव्य ताम्राणमुदमभृत्सुमङ्गलः ये देवागुं रुद्राभिदो दिक्कृतदाचक्षुटोऽपि येरवीमहे स्वाहा असव्यवदर्पदिनीलग्रीवो विलाहितः उदयनं गोपालचण्डनिरन्मुदहार्य स्वाहा उदयनं निस्सा भूतानि धृत्वा मृडयादिनः
नमो हस्तनीलग्रीवाय सहस्राख्याय मेरुधे स्वाहा अथो ये हस्तदत्वानान्तेभ्यो गणं नमः प्रमुञ्चदन्मनस्तमयोरात्मयोज्यान् याचदयत्रैव परादा भगवः स्वाहा अवदत्यधनुस्वरं सहस्राख्यते सुधे विजयदयानामुखादिमोणसुमनाभ स्वाहा देश्यन्तनकवर्तिनामृतयोपानवागमुदे अनेदन्नस्येदव आपुरस्य जङ्गति स्वाहा याते हेतुर्मे रुक्तमहत्ते बभूव चेतनः तयात्मान् विश्वदस्तमयज्ञया परिभुज स्वाहा नमस्ते अस्माभिधानाददाय विष्णवे द्वाभ्यामुदते नमो बाहुभ्यां नमदन्मणे स्वाहा हरिते तन्मनो हेतिरस्माभिनक्त विश्वतः अभयदुरितवारे आत्मनिरेहितं स्वाहा नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्नि रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः स्वाहा नमो हिरण्यवाहवे नान्ये दिशाञ्जपतये नमो नमः वृक्षेभ्यारिकेभ्यः पशूनां पतये नमो नमः स्वस्मिञ्जराय द्विजीमदेपतीनां पतये नमो नमः बब्लुराय व्याधिरेणानां पतये नमो नमः हरिकेरायोपवीतिरे पुटानां पतये नमो नमः भवस्य हेते जगतां पतये नमो नमः रुद्राय दाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमः बन्धये वालिवस्कृताय योगीनां पतये नमो नमः उच्चैर्भाणाय हृदयदेवतीनां पतये नमो नमः कृष्णवीराय धामये सत्त्वनां पतये नमः स्वाहा नमः सहमानाय व्याधिनः व्याधिनीनां पतये नमो नमः कगुभाय निजङ्गिने तेनानां पतये नमो नमो निजङ्गिने हृदिमदे तस्कराणां पतये नमो नमः पञ्चदे परिपञ्चदे स्थायूणां पतये नमो नमो विचरवे परिचरायारण्याणां पतये नमो नमः श्रीगामिभ्यो दिगागुंसभ्यो मन्नदां पतये नमो नमो दिमभ्यो नक्तन्दरभ्यः प्रकृतानां पतये नमो नमो उष्णेहिने गिरिधराय कुलिञ्जानां पतये नमो नमः इडमभ्यो धन्वानिभ्यस्तवो नमो नमः धन्वानेभ्यः प्रतिदानेभ्यस्तवो नमो नमः आयच्छभ्यो मित्रेभ्यस्तवो नमो नमः सभ्यो मित्रेभ्यस्तवो नमो नमः आदीनेभ्यश्च यानेभ्यस्तवो नमो नमः समभ्यो जागर्भ्यस्तवो नमो नमः तिष्ठभ्यो धावभ्यस्तवो नमो नमः स्वाभ्यस्तवावदिभ्यस्तवो नमो नमः स्वेभ्यो स्वबलिभ्यस्तवो नमः स्वाहा नमः व्याधिनीभ्यो विद्यन्तेभ्यस्तवो नमो नमः उगणाभ्यस्तृगुम्बलेभ्यस्तवो नमो नमः वृक्षेभ्यो वृक्षपतिभ्यस्तवो नमो नमः व्रातेभ्यो व्रातपतिभ्यस्तवो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यस्तवो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यस्तवो नमो नमः महद्भ्यः कुल्लकेभ्यस्तवो नमो नमः रतिभ्यो रथेभ्यस्तवो नमो नमः रथेभ्यो रथपतिभ्यस्तवो नमो नमः सेनानिभ्यस्तवो नमो नमः क्षत्रेभ्यः सङ्ग्रहीतृभ्यस्तवो नमो नमः तक्षभ्यो रथकारेभ्यस्तवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यस्तवो नमो नमः पुञ्जिकेभ्यो निरालेभ्यस्तवो नमो नमः इन्द्रिभ्यो धन्मगर्भ्यस्तवो नमो नमः मृगजेभ्यः स्वनिभ्यस्तवो नमो नमः सभ्यस्तवदिभ्यस्तवो नमः स्वाहा नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च मठपतये च नमो नीलग्रीवाय च श्रीगण्डाय च नमः कवर्दिने च युक्तकेशाय च नमः सहस्राख्याय च सुदधन्वने च नमो गिरिराय च विवेक्ताय च नमो मेरुट्टमाय च नुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहदे च वर्हीलदे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवेदाचिराय च नमः श्रीगिरियाय च श्रीभ्याय च नमः भूम्याय दावत्सन्याय च नमः स्रोदस्याय च दीप्याय च स्वाहा नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय चापरजाय च नमो मध्यमाय चापकल्पाय च नमो जगन्याय च पुण्याय च नमः सोभ्याय च प्रतिहर्याय च नमो याम्याय दक्षेण्याय च नमो उत्पल्याय च कल्याय च नमः श्लोक्याय चापदान्याय च नमो वल्याय च दक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आसुरेणाय चासुरदाय च नमः सूराय चापविन्दते च नमो वर्मिणे च वरुजिने च नमो बिल्विने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च स्वाहा नमो दुन्दुभ्याय दाहरण्याय च नमो धृष्णवे च प्रमृगाय च नमो दुर्गाय च प्रहिताय च नमो निजङ्गिने च श्रुतिपदे च नमः श्रीकृष्णे च वेदायुधने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सूर्याय च धर्याय च नमो नाट्याय च वैधन्ताय च नमः सूप्याय च दावट्याय च नमो मत्स्याय च दावट्याय च नमो मेघ्याय च वैद्युत्याय च नमः इन्द्रियाय च दक्षाय च नमो आत्याय च द्रेष्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च स्वाहा
स्वाहा नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः संगाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे मदाय च दूरे मदाय च नमो अन्त्रे च अनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय च नमः सम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्याय च कुल्याय च नमः पार्याय च मार्याय च नमः प्रदरणाय च उत्तरणाय च नमः आधार्याय च लात्याय च नमः सत्याय च भेण्याय च नमः सिगत्याय च प्रवाक्याय च स्वाहा नमः हिरण्याय च प्रमत्याय च नमः किंशिलाय च क्षयणाय च नमः कमर्दिने च प्रत्यये च नमः गोट्याय च गृह्याय च नमः तल्प्याय च गेत्याय च नमः काट्याय च कुकुरेष्टाय च नमो हृदयाय च निवेट्याय च नमः पामुदद्याय च रस्याय च नमः शुक्याय च हरित्याय च नमो लोप्याय च दोलप्याय च नमः ऊर्व्याय च धूर्व्याय च नमः पर्णाय च वर्णदद्याय च नमो भगरमाणाय च विघ्नते च नमः आकिरते च प्रकिरते च नमः वकिरकेभ्यो देवानां हृदयेभ्यो नमः विचिनकेभ्यो नमः विचिन्वत्केभ्यो नमः नरतेभ्यो नमः आमिवत्केभ्यः स्वाहा द्रापयन्ददत्पदे दरिद्रनीललोहिता येनामुरुणानामेनामरुणामामेर्मा रोमो येषाञ्जिञ्जनामदे स्वाहा या दे रुद्रशिवा तनो शिवा विश्वाभेदजी शिवा रुद्रस्य रेणजी दयानो मणजीवते स्वाहा इमां रुद्राय तमदेकमर्दिने चलद्वीराय प्रभनामहे मदे यदाढस्तमदद्धिपदे चतुष्पदे विश्वं मुट्टङ्ग्रामे अस्मिन्ननादरं स्वाहा मृडानो रुद्रोदनोमयस्कृतिक्षरद्वीराय नमसाविदे मदे यच्छन्दजात्कमनराजदे विदासस्य मदोरुद्रप्रणीतौ स्वाहा मानो महान्तमुदमानो भगमानमुख्यन्तमुदमानमुखिल मानवदे पितरमोदमादरं प्रियामाण तनवोरुद्रनीष स्वाहा मानस्तोके तनलेमानायुष्मानो गोडुमानास्य दुरीरिषः वीरान्मानो रुद्रभाविशोपदे अविष्पन्तो नमसाविदेवदे स्वाहा आनन्दे गोग्नबुधपूर्यज्ञे किरद्भीराय सुम्नमत्मेदे अस्तु रक्षाजनादिजदेव पुरुषदान सर्वयज्ञद्विपरः स्वाहा मृडादरिद्रे रुद्रतमान अन्यस्य आत्मनिव बन्धुसेना स्वाहा हरिणा रुद्रस्य हेतुर्णक्तमरिद्रेणस्य दुर्मजगाढा अवस्थिरामगवद्भ्यत्तन समीपत्तोकाय धनराय स्वाहा मेरुत्तमदमदमदिवोणस्मना भव परमे वृक्षाय धन्यदाय कृत्तिमदानाचरविनागम्यप्रदागैः स्वाहा विलोहित नमस्ते भगवाः याते सहस्रकं वेदयोनिमत्मन्यवबन्धुना स्वाहा सहस्राणि सहस्रदा बाहुवो तव हेदयः तादामीदानो भगवत्परादीनामुखाकृति स्वाहा सहस्राणि सहस्रदो ये रुद्रादिभूम्याः तेनाङ्गहस्रयोजने वदन्वान्यन्मधि स्वाहा आत्मेन महत्यर्नवेन्दरिक्षे भवाहति तेनाङ्गहस्रयोजने वदन्वान्यन्मधि स्वाहा नीलग्रीवा श्रीकण्ठाः सर्वादक्षमाजराः तेनाङ्गहस्रयोजने वदन्वान्यन्मधि स्वाहा नीलग्रीवा श्रीकण्ठाः रुद्रावपस्कृताः तेनाकुंसहस्रयोजने वदन्वान्यन्मधि स्वाहा ये नीलग्रीवाविलोहिताः तेनाकुंसहस्रयोजने वदन्वान्यन्मधि स्वाहा ये भूतानामधिपतयो विधिगासक्कदर्दिनः तेनाकुंसहस्रयोजने वदन्वान्यन्मधि स्वाहा ये अन्येन विविद्यन्ति पात्रेषु विद्योजनाने तेनाकुंसहस्रयोजने वदन्वान्यन्मधि स्वाहा ये पतापतिरक्षय प्रदायभ्युतः तेनाकुंसहस्रयोजने वदन्वान्यन्मधि स्वाहा ये तीर्थानि प्रदर्शयकावन्तानि शङ्गिनः तेनाकुंसहस्रयोजने वदन्वान्यन्मधि स्वाहा य एतावन्तश्च भूयाकुंसहस्रविदो रुद्राविजस्थिरे तेनाकुंसहस्रयोजने वदन्वान्यन्मधि स्वाहा नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्या ये नरिक्षे ये दिव्ये रामण्णं वादा वर्षमणभक्ते द्वादशप्राचीदक्षिणा ददप्रदीजेददादिजेददाद्वातेभ्यो नमस्ते नामणयन्तु तेजन्विद्वारचनादेटिदम्बोजम्बे ददामि स्वाहा त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धन उर्वारुकमिव वन्दना मृत्योमुक्षीयमामृता स्वाहा ये चाचमे तिस्रश्च
षष्ठमे पञ्चदशमे सप्तदशमे नवदशमे एकादशदशमे त्रयोदशदशमे पञ्चदशदशमे सप्तदशदशमे नवदशदशमे एकविंशतितमे त्रयोविंशतितमे पञ्चविंशतितमे सप्तविंशतितमे नवविंशतितमे एकत्रिंशत्तमे त्रयस्त्रिंशत्तमे चतुस्रत्तमे चौदशमे द्वादशतमे षोडशतमे विंशतितमे चतुर्विंशतितमे द्वाविंशतितमे द्वात्रिंशत्तमे तत्त्रिंशत्तमे चत्वारिंशत्तमे चतुश्चत्वारिंशत्तमे चत्वारिंशत्तमे भुवनश्चाधिपतिश्च स्वाहा सुरनो नो आधुक्ताजिवदेनव ईता नमस्य जगतः सुमाद्रेशाम् आयिषाणमालिन्द्रा धातु सा ओवा आबुवा हरे तत्पुरुषा गौरवामदेव सत्यो जात हृदय श्रीशिकागवचनेत्रस्त्रेभ्यः स्वाहा ओम ईश्वर सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर् ब्रह्मा स्वामी सदाशिवो ओम ॐ शिवाय स्वाहा तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ शिवाय स्वाहा घोरेभ्यो घोरघोरजनेभ्यः सर्वेभ्यः सर्वधर्मेभ्यो नमस्ते रुद्ररूपेभ्यः ॐ शिवाय स्वाहा देवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमः मनोन्मनाय नमः ॐ शिवाय स्वाहा सत्यो जातं प्रपद्यामि सत्यो जाताय नमो नमः भवे भवेनादिभवे भवस्त्वमात् भवोद्भवाय नमः शिवाय स्वाहा गणाम्बिकायै विद्महे महादेवाय धीमहि गौरी प्रचोदयात् स्वाहा गणाम्बिकायै विद्महे महादेवाय धीमहि गौरी प्रचोदयात् स्वाहा गणाम्बिकायै विद्महे महादेवाय धीमहि गौरी प्रचोदयात् स्वाहा ओम शिवाचार्यो स्वाहा पार्वदात्राय स्वाहा ओम ह्रीं पुरस्पुर प्रस्पुर प्रस्पुर घोर घोर धर धनरोपधन रूप जड जड प्रजन प्रजन कह कह मम मम मंदय मंदय गालय गालय ओम मघोरात्राय स्वाहा ओम ह्रीं कृष्णवासुदे सिंहवदने महावदने महाभैरवी सर्वदत्रिकर्म विध्वंसिने परमन्द्रक्षेदिने सर्वभूतरमणि सर्वभूतान् बन्धवन्द सर्वविघ्नान् चिन्ते सर्वजाति निकन्द निकन्द सर्वदुष्टान् रक्ष रक्ष स्वाहादुष्टे करालवत्रे करालवत्रे प्रत्यङ्गे स्वाहा ओम शिं शिं त्रिगात्राय स्वाहा ओम योम योमात्राय स्वाहा विष्णाय विद्महे वाग्विशुद्धाय धीमहि शिव प्रचोदयात् स्वाहा हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि हंस प्रचोदयात् स्वाहा रत्नाय विद्महे निराभासाय धीमहि सूक्ष्म प्रचोदयात् स्वाहा विद्महे महादेवाय धीमहि रुद्र प्रचोदयात् स्वाहा नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः स्वाहा पार्वती बदजे हर हर महादेव पूर्णाहुतिहुत्तमान्योति सर्वमेवोर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अदो दिगम्बी पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति पार्वती वदते हर हर महादेव ओम भुवः स्वाहा ओम
सुवः स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः स्वाहा अजपात्रं पूर्वतो निधाय प्राणायामं परिषेदनम् अदितेन्नमग्गताः अणवतेन्नमग्गताः सरस्वतेन्नमग्गताः देवदपितप्रासावी नित्यमूर्तये नमः धूपदीपो दत्त्वा ॐ धूरधिदूर्वधूर्वं तं धूर्वधियोऽस्मान् धूरधिदन्तोर्वजं भजं दूर्वामः धूपमाग्रापदामि उद्दीप्य स्वजातवेदो भग्नन्नररतिं मम मह्यमावह जीवनं च दिशो दिश दीपं दर्शयामि भोर्भवः स्वः प्रजापतेन त्वदेतानिन्यो विश्वाधातानि परिता बभूव यत्कामात्ते जुहोमत्तन्नो हत्वजज्ञस्यामपदयोरजीनाम् मृदोपहारं निवेदयामि निवेद्यानन्तरमाजमनीरं समर्पयामि ॐ सर्वस्याप्ति सर्वस्य सिद्धि सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति ब्रह्मादिभ्यो बलिं दत्त्वा पूर्वे ॐ ब्रह्मणे स्वाहा पश्चिमे ॐ विष्णवे स्वाहा दक्षिणे ॐ रुद्राय स्वाहा उत्तरे ॐ ईश्वराय स्वाहा पूर्वमध्य मेघलानाम् ॐ इन्द्रादिभ्यः स्वाहा पूर्वादो मेघलानाम् ॐ वज्रादिभ्यः स्वाहा बलितानेषु अर्घ्यं दत्त्वा ॐ संख्यां जप्त्वा ॐ यज्ञेन यज्ञमरदन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यादन्ये देहानां महिमानः सदन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः आवाहनं न जानामि विसर्जनं पूजाहुतिर्न जानामि क्षम्यतां परमेश्वरा गोत्रार्थं गृहाणासत्कृतं धृतं सिद्धिर्भवतु मे देवा स्वप्रसादात् महेश्वरा जपहोमसंख्यां गृहाण स्वाहा वेदिकायां धूपदीपो दत्त्वा ॐ धूरधिदूर्वधूर्वं तं धूर्वधियोऽस्मान् धूरधिदन्तोर्वजं भजं दूर्वामः धूपमाग्रापदामि उद्दीप्य स्वजातवेदो भग्नन्निररतिं मम अशोकतमक्यमावह जीवनं च दिशो दिश दीपं दर्शयामि भूर्भुवः स्वः मधुक्षरन्ति सिन्धवः माद्भिः सन्तोषधीः मधुनक्तमुदोषधि मधुमत्पार्थिवकुम्रजः मधुद्यौरतुनः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुं मत्तु सूर्यः माद्भिर्गावो भवन्तु नः मधु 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 मृदोपहारं निवेदयामि निवेद्यानन्तरमाजमनीरं समर्पयामि ॐ राजाधिराजाय प्रदज्ञदाहिने नमो वरं वैरवनाय कुर्महे तमेकामां कामकामारमख्यं कामेश्वरो वैरवनो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे हस्तु सदा शिवो